પાકિસ્તાનમાં બે જાસૂસી કરતો એજન્ટ દ્વારકાથી ઝડપાયો આઈએસઆઈ સાથે વોટ્સએપના માધ્યમથી સંપર્કમાં બેતાલીસ હજાર યુપીઆઈ થકી મેળવ્યા દેવભૂમિ દ્વારકાથી છેલ્લા કેટલાક સમયથી દેશની આંતરિક માહિતી તેમજ ઓખા પોર્ટ પર કોસ્ટગાર્ડ તથા શિપ વિશેની માહિતી સામાન્ય રકમ મેળવવા માટે પાકિસ્તાન આર્મી તથા આઈએસઆઈ સુધી પહોંચાડતો જાસૂસ એજન્ટ એટીએસના હાથે ઝડપાઈ ગયો છે જાસૂસે અમદાવાદ એટીએસ ખાતે લાવી વધુ પૂછપરછ હાથ ધરવામાં આવી છે इट इज डिवाइज मी विजय परमार माहितीपत्र जणावयुतो के देव भूमि द्वारका ना जयंबे सोसायटी तीसरा फाटक पासे अरमडा गाव ओखा मंडल खाते रहतो दिपेश बटुकभाई गोहिल छला 3 एक वर्ष थी ओखा सिटी वर कोस्ट गार्डनी बोट रिपेयरिंग નું કામ કરી રહ્યો હતો આજથી સાત એક મહિના પહેલા તે ફેસબુક પર સાહિમન નામ ધરાવતી એક પ્રોફાઇલ સાથે સંપર્ક માં આવ્યો હતો જે दरम्यान ઉપક્ત સાહિમાએ દિપેશ ગોહિલ સાથે WhatsApp ના માધ્યમથી પણ સંપર્ક કર્યો હતો જે દરમિયાન ઉપક્ત સાહિમાએ દિપેશ ગોહિલને તેના કામ વિશે પૂછતા તેણે ઓખા પોર ખાતે ડિફેન્સની બોટોમાં

નંબરોની માહિતી મોકલી આપી હતી અને તે બદલ સાઈમાએ તેને આપેલા તેના મિત્રોના બેંક ખાતામાં છેલ્લા સાત આઠ મહિના દરમિયાન બેતાલીસ હજાર જેટલા યુપીઆઈથી જમા થયા હતા અત્રે મહત્વનું છે કે પાકિસ્તાન જેવા દેશ માટે જાસૂસી કરી રહેલો એજન્ટ ભારત દેશની રાષ્ટ્રીય સુરક્ષાના આંતરિક સલામતી માટે જોખમરૂપ સાબિત થઈ શકે તેમ હતો જેને કારણે દિપેશ ગોહિલને વિરુદ્ધ બીએનએસ સિક્સટી તથા કલમ વન મુજબ ગુજરાત એટીએસ ખાતે ગુનો રજીસ્ટર કરી વધુ તપાસ હાથ ધરવામાં આવી છે के तरफ से एक एसपी का केस किया गया जिसमें एक आरोपी का पकड़ा गया जिसका नाम है दीपेश भाटुक भाई गोल ये आ, ओका जेटी के पास वहा कोस्ट गार्ड शिप्स का आ, काम करता है उसका का वहा का वेल्डिंग का काम वहा अलग अलग दूसरे काम का कार्रवाई करते हैं वहाँ एक कॉन्ट्रैक्ट मिला है वहां पर एक कर्मचारी बेसिक फैक्ट ऐसा है कि तीन साल से ये वहाँ जेडी के पास काम कर रहा है लास्ट सेवन मंथ से पहले उसको फेसबुक में एक सहीमा करके एक पाकिस्तानी फेसबुक अकाउंट एक लेडी का अकाउंट फेसबुक अकाउंट को फ्रेंड रिक्वेस्ट किया था जिसने एक्सेप्ट किया था तो उसके बाद फेसबुक के माध्यम से बातचीत करने लगा उसके बाद इसको पता चला उन्होंने फिर व्हाट्सएप में नंबर्स एक्सचेंज किया गया जिसके बाद थोड़ा बातचीत करने के बाद इनको पता चला कि वो सहीमा जो लेडी है वो पाकिस्तानी नेवी में काम करती है और उन्होंने सामने से बोला कि ओका जेटी में जहां पर ये वेल्डिंग का काम करता है वहां पर वहां जो कोस्ट गार्ड की शिप्स स्टेशन होती है यहाँ पर मूवमेंट होती है उसका नाम बताया दिया जाए उनके तीन और उनको यूटिलिटी होगा उनके जो भी वॉर लाइक सिचुएशन में यूज होगा उस हिसाब से उनको ये ऐसा बा, बात हुआ था कि हर दिन दो दो सौ रुपए के हिसाब से उन, उन दोनों के बीच में बात चली तो लास्ट सेवन मंथ्स में आ, हमको पता चला कि सेवन वैसे बैंक ट्रांजेक्शन हुआ जिसका टोटल वैल्यू अराउंड फोर्टी जो अलग बैंक अकाउंट से इसके तीन दोस्त के बैंक अकाउंट से मिला मिला तो इसके हिसाब से हमने इनको हमको जो बात में मिला उसके हिसाब से हमने उनको एक पूछ परच के लिए बुलाया था और उनके फोन को टेक्निकल एनालिसिस के माध्यम से हमको पता चला कि वो जो आ, फोन में जिनके साथ ये बात कर रहा था आ, उसका जो आईपी हमने रिकवर किया वो पाकिस्तान का आईपी निकला जिससे साफ पता चलता है कि जिस जिस जो भी सहीमा नाम से धारण करके बात कर रही है वो पाकिस्तान की तरफ से बात कर रही है और जो हमारे इंडियन कोस्ट गार्ड की शिप्स काफॉर्मेशन इनसे लिया जा, जा रहा है और इनको भी प्रयोर इन्फॉर्मेशन था कि ऐसा जो इन्फॉर्मेशन देना बिल्कुल इंडियन सीक्रेसी में इंडियन सीक्रेट इंफॉर्मेशन है वो जो देना नहीं चाहिए और इसके हिसाब से हम भारतीय न्याय संहिता 61 Act, uh, 61 एक्ट सेक्शन एज वेल एज सेक्शन 148 के अंदर क्रिमिनल कॉन्स्परेसी स्टेट एंड नेशन के अगेंस्ट इनको केस दाखिल જો તમે આ વિડીયો ફેસબુક પર જોઈ રહ્યા છો તો લાઈક અને ફોલો કરો અને યુટ્યુબ પર જોઈ રહ્યા છો તો અમારી ચેનલને ને કરો સત્તરે ડોટ કોમ આઝાદી સમાચારોની